आय हो कोई कुछ घोनाइत नहीं जाइत हो, सब देखा तो दौड़ल चलत हथी, अपन कागज पत्र निकालत हथी। और हमनी कहना करवा न करवा शेड्यूल बंटवारा हो, ऐसी छोड़ देवा। खाली काहे सोचता करवा ता छोटका मिले का कहानी है। कहालिए ना ओकरा तो और कुछ न बुझाई सुम्हड़वा के, खाली अपन काम में बोर हो रहा है दिन रात, जगह जमीन के बारे में कुछ सोचबे न करे। और कर दही तो कहा तो कहा हमारी हिस्सा एकरा में ना है। ऐसे ना हो तो सब एक जगह पहले बैठे जो और बुलाओ ननका मिल के वही ज़्यादा टन फीस करल करा है और सब लड़कन के बुलाओ। हमन तो बूढ़वन आज नकल मार जो है कागज पत्र खनियन देखता थी। ठीक हो जाइयो कहा ननका मलिकवा के आओ का ओकरा कह दे कि भैंस मारा के फोन कर दही। भैंस मारा अपना वजी टीर टीर करे लगा है, काल कराए कि हमार पापा तो बूढ़बाक हो, ऐसे हो वैसे हो, ना कुछ बोले जानो तो तोहनी चरैले रहे और अब पहले बुलावे पड़ते। आए रे तू यहाँ धान निकावा मनो कोई टेंशन ना हो। सब देखी तो पूरा गांव अपन अपन शेड्यूल बंटवारा सब अमीन बुला करके करवा रहा थी है और हम नहीं कहना करवे मी। तो हमरा कौची कहाँ हो, हमरा इस सब में कुछ बुझा है तो आनी सब दिन करते लहे तो करह ने जे लगते से देवे नहीं। साहब ऐसी बोल माही तो अपने हो जीता है कि करमाही ता। हमरे इस सब में कितना बुझाओ, न खाता देखे आवो, ने प्लॉट देखे आवो, ने नक्शा पकड़े आवो। सब दिन बड़का मलिकवा थोड़ा सा पढ़ल लिखल हलो, मलकाई करा हलो, कागज पत्र रख ले हो कि ना रख ले हो सो ओहू न जानियो। चल बोलाओ सब लड़कवन के और सब मिल करके शेड्यूल बंटवारा कर ले बाबू, नहीं तो जाना ही नहीं कि बड़का भाई कितना बेईमान हो, कहीं 2-4-10 कट्ठा के अपन नाम से खाता उता खोलवा लेल को तो हाय हाय करके हमारी राज में बाल बच्चा ऐसी बिलाला हो जीता तू। ठीक है बोला ले बेटवा के आओ का फोन करे। आए हो बड़का बाजी त कैसे का होता है बताइबी तो हानिए न हो। कैसे का होते, सबसे पहले खतियान निकाले पड़तो और सब मिल के 15 से 20 रुपये जमा करे पड़तो तब अमीन है तो तनी जमीन पैता। आए हो बड़का बाजी त तोरा ही खतियान ना हो। खतियान का हम रेकर्ड में बने ले कि निकाले पर तो जाके गया से। आए हो जबरी गोतीवन से लड़ाई हो रहल तो बड़का मलिकवा खतियान निकाल के न हो। कहाँ निकल ले पैसा तो जमा है ले ओहे घड़ी बड़का मलिकवा के तबियतवा खराब हो गई तो फिर गेबे न कैले। ऐसे ना हो तो रे सब बुढ़वन के चक्कर में रहमत एको काम ना हो तो लागे पड़तो हमनी के। ऐसे न होते ते कैसे होते हो, करे जाइन ता करे लहाइए ता। खाली काहे से ना हो तो एक काम का तीनों मिल के पहले 30 रुपये भजामा कर, खतियानुओ निकाले में पैसा लगता। अमीन जानित है घड़ी कितना हाई फाई रेट हो गले, एकरा बहन के 7-8 हजार से कम लेता था एक दिन में और 6-7 दिन लगतो नापे में, फिर चलवाही रोज ओकरा ही मांग ले। एकरा ले बढ़िया के पहले जमा कर ले तब हाथ लगे हैं। चल ठीक होता पहले पैसे जमा कर ले ओकर बाद हाथ लगाइया, नहीं तो कल का तो हमरा पैसा ना हो फिर का तो हमरा पैसा ना हो। साला बड़का टेंशन है हो एकरी बहन के एगो रुपया ना है घर में, कैसे का होते। खाद खरीदेवल तो घड़ी सोचे पर रहे किसान के और सरकार भी ऐसे 52 गो ब्यार निकाला है। सुनावई हमरा हो कि भाईवा के मदद नहीं करे पर है, 2-2 गो बेटा कमाई तो तैयो ना कि रो वहाँ। काहे नाम ले अरे भथुरवन के एगो बाबू साहब 6 महीना कमा करके ले पूछी तो हमरा कै रुपया दिल के सामने मुँह में पर बोले थी। ता कोची करियो आदमी के जानवे चल जाए तो कैसे संतोष बना हथिन। कौची होलो हो ऐसे बोलही होते कोची आवे थलिए 20,000 रुपया रख ले लिया, ऐसे ट्रेनवा में काट लेलथुन पते न चल ले, ओसे में एत्ती रख ले लिए एत्ती। सुन लेला न हो ये मोट मथुआ कमाई जाना है लेकिन पैसा के रखे नहीं जाना है, एत्ती रख ले है एत्ती एत्ती से पैसा कैसे आदमी काट लेते हो, देखते ना है। देखते न कारण ये पकार के तो सुतल है लियो, कैसे काट लेल के से पते न चल लेता, जानवर रहते तो ऐसा रुपया ना कमाए फिर भूख रहनी है। सही में तो मोट माथा ही हो, आजकल कोई बाहर से घरे पैसा लेके आवा है खाता पर लगा देती है। खाता हमार है हो से लगा देती है हाल। तोर खाता ना हले तो और घरवा में केरो खाता ना हले मोट माथवा। ना फहम रहले हो अकबक में हिसाब कर लिया ट्रेनवा बैठ गेलिए, हम सोचलिए कि ले चल नहीं जीवा। तो हानिए बता भाई घड़ी पैसा के कितना जरूरत है, ऐसे ऐसे कान करके ले है टेंशन ना हो आदमी को, लगा तो एकदम आज पागल नियन हो। प्रणाम अमीन साहेब। प्रणाम प्रणाम। का बात है जी? का बात रहते अमीन साहब, तोरा भी आदमी आवा है का जेसीबी चलावेला? हम जेसीबी चलावाइए बाबू। ता समाज जहा अमीन है ता हमनी लिए जमीने न पावे खातिर ना छुट्टी हो सुडाउल बनावे ला है। 2 महीना बाद आइए बाबू, अभी तो एकदम गांड कुलकुलावे के फुर्सत ना हो। ऐठा अमीन साहब तो एगो नौकर रखला दिन भर कुल कुलावत रहतो, पैसा कमाई था ये है। वैसन बात ना है बिनेसर भाई, घड़ी साहब के ही कमे है, बैठल थोड़ो ही करते नहीं है। अरे कामा तो है ये है माने थी, लेकिन है तोहरा पर विश्वास था हमने तोहरा भी लिया, समय निकाल के हमनियों के कर दे है। नहीं भैया जर को टाइम ना हो, ज्यादा बोला है तो एक आध महीना बाद आई है। इतना कमा के कहाँ रखवा अमीन साहब, घड़ी तोहरो पंडितवा नियन लगन उठल हो। यही तो सुतार है बिनेसर भैया, फिर मौका मिलता है। वो सब कुछ ना अमीन साहब, वो सब पैसा देते थे हमनी पैसा ना देवे। अरे सब तो पैसे देते है, झटका कोई थोड़ू देता है। ज्यादा हफ्ता में ही तो एक दिन के 8,000 रुपये लेती और 9,000 रुपये दे मी, चल कर से तोरे कर दे, खानी के पीछे ढकेल दे। सही कहे तो हो, हमू बहुत अमीन के फोन के लिए तो घड़ी कोई खाली ना हो, सस्ता महंगा दे के एरे से करा ले। ता कोची कहा हो महिला चाहिए ऐसे बोला हो। आ दूर सार ले चले नहीं जे कहे थे से एकरा दे दे भाई, 8,000 के हिसाब देवे अभी गाछ ले। का तो नहीं विचार कराई अपने में हो, हम जाए थे नापी पर फिर कल हैं। ना ना फिर कल कोची करे वो अमीन साहब, हमनी के कल से कमा कर दे, जे कहला से देवे ना है। ठीक हो तो 9,000 रुपया सुन लेला ने, और खतियान नया पुराना नक्शा सब व्यवस्था करके रखिए, कल भोरे से आइबो। ला अमीन साहब पाछे अभी आना पकड़ा ना तब कोई कल बढ़ा के दे तो भाग जो बापा, कल से हमारा काम कर दे। ठीक हो भाग जीवे का औरत ही हो, जा जे कहलियो से व्यवस्था करके रखिए। चलावा हो बैठे जा, बुलाओ साहब के। बोलते को जी सब आवे थथिन की ला ई खतियान हो एरा पहले मिलावा। ऐसे स्टार्ट कर दियो चने सर जी, हमारा उजरवा के पूजा पाठ कुछ सर सगुन न करवा। तोहरो महाराज 5 बजनिए ने पूजा करे पर हो जरवा के ले लेन तो कनिया शरीर गंध धूप में सुसरी। अभी खाइते ही बाजी अमीनवा आगलो से बुलावे था थून। अमीनवा आगले भतुरवा ते हिया कोची करे नहीं, जरा देखछल कोची करे था ती से। हाँ टीसा में हमरा कुछ न बुझाओ, तू ही जाके देखी। ई घड़ी काहे रे बंदर मुहा के कुछ न बुझाओ, पढ़ा वाली तो पिलसिन चाटानी देखी तो खनी पढ़ल लिखल आती तब अपन के कोई टेंशन है, अपन खाता रे प्लॉट रे त नक्शा रे अपन कैले चले थाती कि ना, और तोरा कुछ न बुझाओ तो मरने रे ढकन मुहा, चल जी तो सब हिस्सा इसी पानी में। चल जीते पानी में का कोई हमार हिस्सा खा जीता है? हिस्सा न खा जीता है, तोरा कुछ देखे आबो है न खाता पलाव तो हम चढ़ा ले तो 4 गो प्लॉट अपन नामा पर तो ओकर नाम से खाता खोल जीते, सर्वे होए तेरे बंदर मुहा, कुछ समझ में आवा कि सर्वे का होवा ऐसे? चढ़ा लेते कैसे हो, खन के दिमाग खराब है, मार के फाड़ दे मांगसा ही न चिन्हे जीवे की चाचा है की भाई। आ दूर सार मोट माथा का और कौन काम है, सीधा सीधी जाना है कि मार के फाड़ देवे कपारवा सेरा से हो जीता, कलम के मार मार दिल तू ने तो जिंदगी भर कोर्ट कचहरी ढनकल चलमा हिस्सो न होतो, गोतिया नहीं के रहो ले चल। हे प्रभु आनंद दाता ज्ञान मुझको दीजिए, शीघ्र सागरे दुर्जनों को दूर हमसे कीजिए। चला 151 रुपये सगुन यहाँ रखा, तब औजार में हाथ लग तो। तेरी भला के अमीन है कि पानी थे रे पैसा मांगा है। अरे यारी गड़ी जे का तो से सुने पर तो अमीन गड़ी भगवान बनल हथिन, ला 100 रुपया रखा। ई घड़ी का सब दिन बाबू हम बिना पूजा पाठ कैले औजार में हाथे न लगावाई है। अच्छा ला ई नयका पुरान का नक्शा हो और ई खतियान हो, मिलावा फटाक से, लेट न करे। अच्छा रुका न मिला ले जाए, ला ई जरा प्रसादिया उधर बांट दे। शुरू हो गए नापे ले रे। लाही तो जरा चिनौटिया। ले ने बनावे थलियो खा ले, हम बना लेबै। तोहर खतियान बतावा हो शनिचर महतो 16 एकड़। कहा कुछ अमीन साहब, हमार दादा जिम्मेदार है हलथी तो होबे करते। तो इन्हें हमनी 3 गो भाई है, बराबर बराबर करके 3 भाई पर शेड्यूल बंटवारा कर दहा है, और बाकी जे ने खुदरा खादरी पे चलती है सेकर हिस्सा घट जीते। ऐसे कैसे हो तो जी, एकरा में खतियान तोहर बतावे तो शनिचर महतो के नाम से 16 एकड़ जमीन, एकरा में 3 अंशो, गोविंद महतो, बुधिया देवी, बलदेव महतो। एकरा में तोहनी बतावा कि केकर वंश में है। 3 अंश कैसे बतैते अमीन साहब, बढ़िया से देखा। गोविंद महतो तो बजिया के भाई हले, तू तो मार गेल, शादी ब्याह होबे न कैल, ओकर तो कहानी खत्म करा, वो निबाल हो गए। तो बुधिया देवी और एगो बलदेव महतो, तो बलदेव महतो को तो 3 बेटा हमनी है ही है। बुधिया देवी कौन हले हो बड़का भैया? बुधिया देवी फुफुइया ला कौन हले? तब फुफुआ फुफुइया मारिए गेलथिन। फुफुआ फुफुइया ने मार गेलो जी, ओकर बाल बच्चा होते ने। बाल बच्चा तो है ही अमीन साहब, एगो बेटा हले, हाले तक न्योता पिहानी चला ले, तब फुफुआ फुफुइया मार गेलथी तो लइको नहीं चलाथी, न्योता पिहानी छूट गेले आवाजा में। सुन ला विनय सर जी, तोहनी के शेड्यूल बंटवारा अभी नहीं होतो। ई बुधिया देवी के बाल बच्चा से लिखवा के लावा कि इस संपत्ति से हमरा कोई मतलब ना है। अगर ना कर को तो मान के चला कि मोटा मोटी 20 बीघा जमीन हो, सेकरा में 10 बीघा के मालिक बुधिया देवी के बाल बच्चा हो, साफा साफा तो हो जी। आए हो ये सब कैसे लफड़ा लगा के रख ले आला हो, पहले से ध्यान ना दे आला। एक तो हमार बाबा बुढ़बा खा लेते तो हनी बुढ़बा खाला। अदर सारे राम बुढ़बा को चलाक का करते रे, दादा के हाले ढेर सारा जमीन, 3 गो बाल बच्चा हाल थी, 2 गो बेटा एगो बेटी, तीनों को नाम से एक अंश बना दिल के, हमनी ध्यान न दिलिए। ध्यान न दिला है तब मर जा, आधा तो हिस्सा ओकरे हो गए। बुढ़वा बुढ़िया रहतल तो कुछ बातों बनते, बाल बच्चा समझते बात के। अरे भाई तोहनी पहले जान कोरा से बातचीत करी न हो, का कहा ना कहा से मरे के पहले भूत बने था ना हो तो कुछ ले दे के करवा ले। अभी ओकरो पता ना हो करोड़ों रुपया के जमीन हो, केरो लिख दे तो ने तो ओकर हो जीता। ले एकरी बहन के लीलवा लाग गेले कि लेखा मत ओकरे बच्चा से बतिया कहा है, लेकिन हमने ध्यान नहीं दिलिए। और कहीं की ध्यान नहीं दिलिए, खाली भर ढीला खान है तो हम तो दांत खिसोर के चल जमाई मार गेलिए हमनी ने। फुफुया ढेर दिन तक हिये रहा ले रे, जानवर चरवल करल करा ले। फूफा का तो बड़ी मारा आल थी पीटा आल थी से दादवा जाही न दे आले, कहले कि दूसर शादी कर देवे, तो फिर कैसे कैसे एगो भयवा जलम ले तो फिर गेले। अरे हाँ रे, ये इतने दिन की कहानी है, लगा बाजिया मरल तो ही लमसम में फुफुया मरले आओ का। फुफुया मरलो जे हमरा ख्याल नहीं हो, फुफुआ मरलो जे हमरा ख्याल हो। आ 2 साल फुफुआ के मरल केते दिन होले रे, तैयो लगा 17-18 साल होइए गेले। उ घड़ी मंटुआ जलमल हले, 2-3 साल के हले, उ घड़ी तक तो न्योता पिहानी चलबे करा हले। फुफुआ फुफुया दोनों उसर गेल थी तो फिर न्योतो पिहानी छूट गेले, न वो खानिए कोई आथी न हमनिए कोई जिए। मंटुआ के कोची काहे हो, तोरा तो बड़का जल मान ले आलो, फुफुया हमन रहल तो जरा हमन के माना हले, अब तकला रहतो तो हमके काम हो जतो। अब देखी ओकर बाल बच्चा के नियत जाने। फुफुया ऐसा नहीं ले, फुफेर का भाई वो ऐसा नहीं है, यो सीधे सपेटा है। चलिए ना बातचीत करके देखे, मानते नहीं। अरे भाईवा ऐसा ना माने है, लेकिन ओहू अब अपना पर न है, ओकरो बाल बच्चेदार नाती पोता वाला हो गल थी तब ओकरो बात चलत होता है। ऐसे चल ही न भाई, मिली ने का कहा हो कि ना कहा। ए भाई तोहानी के माइटर तोहानी का करवा ना करवा से तोहानी समझा, हमरा छोड़ा चलावा। तब तोहरा पकड़ ले अमीन साहब जा, अब हमानी के कामे न होते तो का करवा। अरे भाई ऐसे कैसे चल जीवो, पैसा दे मत ने, सुने था ने विनय सर जी कैसे बोले थो, कल 5000 न दिल तू ना, 4000 आओ देवा। का करवा अमीन साहब, कामे न होले तो उतना माइनेज ना करवा है, कल 5000 रुपया दिल को हल ना। माइनेज को जी करियो जी, हमार टाइम बर्बादे न हो गला, दा पैसा चुपचाप। मार तेरी भला के बड़ा बुरबा कमीन है हो, कामों न करके और पैसा मांगा हो 9000। सही कहीं एकदम म्याज कड़कड़ाई थे, लगाए चश्मा उसमें फोड़ दिए, मुंह कान बैंड कर दिए। का विनय सर जी खुचुर खुचुर करा, इसीलिए हम तो आनी हर ना आइयो, दाने पैसा जी हम निकलबे था। अरे दही पैसा रे, अब नहीं माने थी तो काम ही आदमी थी, समय पर काम दे दे थी, दे दही। सुना अमीन साहेब, पूरा दिन के तोहरा हम पैसा दे रहा है, लेकिन तोहरा अभी घरे जाए ला ना हो। शाम 4 बजे तक ला यहाँ बैठे लो, काम तो हमार नहीं होला, पैसा न देत हिया। अरे देने भाई, हम घरे जान के कौल छिलवाए लाओ दे, बैठल रहो 4 बजे तक। बैठा 4 बजे टाइम हो तो तोहर पैसा मिल जतो। ए हो ना होवे तो कल तू लड़कवन के लेके जाही और भैया के पूछाही कि ऐसा ऐसा बात है का कहा है। और तू नहीं जिमी हो मर्द तेने लड़कवन से काम बनता है कि बनते बुढ़वन से। चली ना एखाने के चिन्हवो नहीं करते, हमनी के चिन्हवो करतो। अरे मंटुआ जीतो ना हो, हम जरा डॉक्टर ने जाए है, डॉक्टर बोले के हम जरा तबीयत भी खराब है। चल छोड़ ना, हमन चलबे ना हो, हमनी के ना चिंते तोरा चिंतो ना। ए अमीन साहब सुता जी, सुते का पैसा लेता। ओहो निनिया लग जाए हो, लाओ दे पैसा, 4 बज गया निकलवाओ। ला निकला इलहल बंसा वाली बनावे निर्बंसा वाली बना दिल है। बाबू कैसू करके पैसा कौड़ी दे के बुढ़वा के मिला के काम करा ले, ना तो चल जी मैं तीनों त्रिलोक से। ना कल जीवे अमीन साहब। ढेर दिन हो गए अला से घरवो पता चला है रे कने है से केरो से पूछे पर तो की। अच्छा रुक, एगो लड़का हो बुलावा हिया। ए बाबू जरा हिया हिया। बोला कोची कहा कहे थी ना बाबू के हरदयाल महतो के घर कौन वाला है? हरदयाल महतो तो हमार दादवे हथी, का काम है? अरे यार तब तो हमार पोतवे धरा गने। चल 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 तोरे दादवा से मिले लियो है। देखा दादा बैठल हथु। का हरदयाल बचा हो चिन्हा ही हमरा? कौन है भैया बचा ही आओ? नाई चिन्ही हमरा हो, हम यो बिनेसर बिनेसर गौरा सो खाब तोर नानी घर से। ओहो बिनेसर भैया हो, बड़ी दिन पर आना, आओ बैठ बैठ। कहाँ घर होलो चाचा? हमनी के घर होलो बाबू गौरा शोभा खाप। गौरा शोभा खाप नहीं चिन्हलियो चाचा। Oh no! चिन्हमी कहाँ से, तू जाइबे आइबे न करी तो बाबूजी होल तू हो, इनकर हम मेरा भाई होलिए। ओहो समझ गेलिए, हमर दादी के नहरा आले गौरा शोभा खाप में। अच्छा बैठा बैठा बैठन बाबू, लावाई पानी उनी। और सब मियाज वाज ठीक रहा? हा एकदम झोलपट हो गना ना दे तू खाई ला का पेटवा पुतोहिया हो? तबीयत खराब रहा हो भैया, का करिया? ए नाश्ता उस्ता मंगान दुकानिया से, 2-3 गो परिवार आ गेल थू। कौन परिवार आ गेल थी जी? कौन परिवार अथी, बाजिया के मेरा भाई अथी गौरा शोभा खाप से। कहियो ना तो आज बड़ी 2-2 3-3 गो से आयल थी, का बात है? का बात है थू तुर मुँह अभी नाश्तो पानी नहीं करे लिया, पूछे लगी कि काहे खातिर अइला है, पूछा नहीं है। बुढ़वा तो एकदम इंसानियत लगा है रे, एकरे उठा के ले चल जाते एकदम कामे बन जाए, सब लिखाइए लिए। बुढ़वा के जा देता तू हो, ले चल कोनो बहाना करके। अच्छा स्थिर है न, बात बन जाता अच्छा, नहीं तो उठा के लेके भाग जी बुढ़वे के। ला चाचा नाश्ता पानी करा। आहा पुरानका घर वो न डिहवा में हलो, नया बने ना हो। हाँ चाचा ई नए बनैलियो, डिहवा में बड़ी दिक्कत हो वाले जानवर गोरु माल जाल के। ना तो तू ठीक है ना, एकदम फैल में आगना, यहाँ कोई दिखते न हो तो जितना जानवर गोरु माल जाल पानी ये सब सरकारी न है हो। हाँ चाचा ये सब सरकारी न है तो कौची है, और कहा ने बड़ी दिन पर ने आइला, कन्हू जाए था ला का? जायत ना हलियो कहूँ बाबू, खास करके अलियो तोरे ही सपर के। कुछ काम हले का चाचा? अरे काम तो कुछ नहीं हो बाबू, लेकिन समझे पर बहुत बड़ा काम हो। आजकल जाने थे यही कि कैसन हवा बिहार बहल हो जगह जमीन के, सरकार सर्वे करा रहलो है, तो वही कल हमनी तीनों भाई मिल करके अमीन बोलैले हलियो कि सब शेड्यूल बंटवारा करवा करके और जगह जमीन सब अलग अलग कर लेबै। एगो लफड़ा लग गेला और वही कारण से फिर हमनी के हियाँ आवे पड़लो। कौची लफड़ा लाग गेलै हो, अपने में लड़ गेल हा? अरे लड़ाई झगड़ा नाय होले हो, खतियान से ने होवा है शेड्यूल बंटवारा। तो ही खतियानवा में तोर मैया के नाम से भी एक अंश बतावा है। तो ही अमीनवा कहा के कि नाय हो तो अभी शेड्यूल बंटवारा, जा करके ओकर बाल बच्चा से लिखवा करके लावा कि ई संपत्ति से हमरा कुछ लेना देना ना है, तब जा करके शेड्यूल बंटवारा हो। तो वही खातिर अलिए है। ई सब हमरा समाज में ना आबो भैया, हम सब दिन सीधा कमैलियो खैलियो है, समझावा बेटबे के। मानो हमर दादी के अंश बतावा है तोहर खतियान में। अरे हाँ भैया बतावा है, ताने हमने हियाँ अलिए। तो कौची करियो चचा, परिवार के बात है, जे कहबा से करबे। करे ला कुछ ना है, इनका एक दिन खातिर हम अपना ही ले जीवो। शेड्यूल बंटवारा पर खाली साइन करा के अगला दिन हम इनका पहुंचा देबो तोहरा ही। ए बाबू तोहनी चलाक बने था से हम ना समझै थी, बुढ़वा काहे नहीं जीता तू? अरे बेटा तोर बुढ़वा के ले जा करके हम जमीनवा नहीं लिखा लेबो, हमर जमीनिया में लाफड़ा है, इनका साइन करे से हो जीता है। ना है विश्वास तो चली हो, तू चली साथे। ना ना बाजी, तू परिवार अब परिवार नियन रहा, हमू समाज बुझलो दू चार गो गाँव घर से तब बुढ़वा के जाय देबो। एरा में समझे बुझे कौन बात है भौजी? चुप रहा, भौजी भौजी ना करा, बुताल रिश्ता के जगह आवे आइला, एकर मतलब कुछ दाल में काला है। जा अभी हम समाज हो, दू चार दिन के बाद आइहा। ए चाचा सही कहे तो आइहा दू चार दिन के बाद है, हमरो ये सब कागज पत्तर के बारे में समाज में ना आवो, दू चार गो गाँव घर से पूछबो, फिर जैसन कहबा वैसन कर दो, हमरा कोई लोभ ना हो। ठीक है बाबू, पूछताछ ले, तोरा अगर गलत लगे थे तो हम अलिए तोरा भी प्रेम से, हम तोरा जोरे लड़ाई ना करे लिए, हम नहीं कर्मी बाबू, तो तोरा में हमरा जोर जबरदस्ती थोड़ी है। ना भैया कर देबो कि हमरा कोई लोभ ना हो तो हर संपत्तिया से। ठीक है पूछे दहा ने, दू चारे दिन में का हो जीते, भगवान अपन हक तो खा ही न दे रहे, दूसर के हक खा के का करबे भैवा, आ वो मारे बाजी। हमरा में छाल कपट ना हो भैया, हमरा तो आजे कहवा ता आजे चलबो, लेकिन बाल बच्चा के मर्जिए से नहीं हो तो। ठीक है अबे दू चार दिन बाद है, टेंशन काट ले रहनी, कुछ बिगड़ल थोड़ी जाए थे। कहाँ के परिवार हल तू हो भैया, बड़ी साली हल तू? अरे यार तोरे खोजे थली आइए गनी, अरे ये सब परिवार हल थे हमें बजिया के ममुआल के। बजिया के ममुआल, अरे बाप रे बाप, बड़ी दूर के रिश्ता हो, काहे लाइल तू हल? ओ खानी के कहे के मकसद है ने, कतो खतियानवा में एक अंश हमार दादियों के नाम से बना दिल के है, वही अल बुढ़वा के ले जाए कि चला चल के जरा बैदावा दे दा। बड़ी ओखानिया चतुर ऐसे बेगर कहले पूछले बुढ़वा के ले जाके सब जमीनवा लिखवा लेते, तू हुआ से ओखानिया के गवाहिया भरा। अरे चुप रहने बंदर मुही, हम नहीं समझे थली ओखानी के चलाकिया के, लेकिन मुहुआ पर का बोलिए, हाँ ने हाँ मिले ले जा लिए, बिना माल पानी ले ले कर देबे का। कहाँ के हल तू? अरे यार यहाँ के हाल थी, कौन गाँव नामो भुला गेलियो। अरे शोभा खाप गौरा के हाल थी रे। अरे बाप रे बाप, गौरा सोहा खाप, ई जे बोध गया भीरी हो से ने हो, वहाँ के तोरा जमीन के रेट पता हा? अगर दादी के नाम से 5 कट्ठा जमीन हो तो ने तो सीधे 50 लाख के जमीन हो, कहाँ तू भूलल ही? ओही न कही थी बाबू एखानी बापे पुते कहा तीन की हमरा कोई लोभ ना है, तो ऐसी कर दिए हो। ना ना भौजी, परिवार है का फ्री में ना करिया, कई कट्ठा है पूछला है ना है? काय कट्ठा से बतेबे न करती हो, खाली कहा थी बुढ़वा से साइन करवा दे। ना ना ना, बुढ़वा से साइन उन मत कराई हो, ना हो तो हम लावाई बरोकर, जे तोर वहाँ हिस्सा हो तो दादी के से तोहनी अपन बेच दे, बढ़िया पैसा हो जीतो हो। बेचिए देवे, लेकिन कितना हिस्सा है पता चले तब ने। अरे वो सब बरोकर निकाल लेता है, तू टेंशन मत ले। बोलावा ना बाबू, कौन ले तो सस्ता महंगा हम सब बेच देवे। बलदेवा वाली बौराई में तू तोर बापा के खेतवा हाव से बेच देमी, परिवारबो से चिन्हावा ही हमानी के, एक खानिए से मांग में तो नहीं देता। ना ना चाचू वो ठीके कहे था तू हो, पर परिवार के बात है तो ऐसे कैसे कर मही। और जब एकदम न गश्त हो देवेला तो दूसरा ही बेच दिया, लेकिन पहले देखी ने कितना देवेला कहा था। का होले हो गेला से बुढ़वा बच्चा है। अरे बुढ़वा तो बचबे कराए हो, कोची बोलता बुढ़वा बेटवा तो दोनों लाइन पर है ये हथी, पुतोहिए खदामड़ है वही भाड़ दे है। भाड़ दे कोची, बुढ़वा के मन रहते तो पुतोहिया कमाना कर देता है, कहे ना कि चल एक दो दिन में कम हो तो फिर पहुँचा देबो। अरे ऐसे बुढ़वा तो कहा है कि हम चला ही हो, लेकिन फिर बाद में बोला है कि बेटवा पुतोहिया के माने से नहीं जीवो भैया। ना तो बुढ़वा के भी कहना ठीक ही है, बेटवा पुतोहिया के माने से नहीं चलता थी तो का करथिन बेटवा पुतोहिया। आदूत बेटा पुतोहिया कुछ कहते हो, हम बात के समझे ना या ओखनी के मन में बेईमानी हेल गेले, हम उड़ल चिड़ै के गण पहचान नहीं ओखनी के बातें न पहचानबा, आ बिना माल पानी ले ले ना करता तू। सही कही तो मुँह पर चिकना के बोल दे तुम सही से, मन में तो पाप फैलिए गेले सभी बापूत के जाना ही, और हमारी दुनिया खोतवा में हुर देनी है, कहीं 10 गो भिरी बतिया फैलेता थू और कहीं कोई ब्रोकर के चक्कर में पड़ गए तुम तहाँ सुहा करता थू एक ही दिन में। मेरा से बढ़िया कि कुछ पैसा मिला जुला के इकट्ठा कर और चाल कुछ दे लेके तुरंत बुढ़वा के बुला के खेतवा लिखा ले, ये मेहमान के भलाई हो न चल में तीनों तीर लोग से। सही कहे तो मंटुआ छोड़ा, आओ जा करके हमनी बिरनिया के खोतवा में हुर देनी है। एक काम कर 2-4 कट्ठा बेच बाच के और चल पैसा ले करके और खनी सब के समझा बुझा करके गोड़ हाथ पर करके और बुढ़वा के लाओ खेतवा सब लिखवा ले। अब 4 कट्ठा के चक्कर में 10 बीघा चल जी तो उससे बढ़िया हो बाबू, चली वाला काम पहले करवा ले। ठीक हो तो पुरसनिया पर वाला एक कट्ठा तीनों बेच दे और करा से कौनो महंगा जमीन हो। ई साला इतना लफड़ा हो कि लगा सुन के हमरा फरका आ जितो। साला तोरा कौन टेंशन हो रे मोट माथवा जे फरका जितो, जाए न ओने जाकर के एक बोतल मार के सूते ने, तोर बेटा यहाँ टेंशन ले ले हैया हो। टेंशन नहीं हो, जनोला खेता बेचल तोहनी कहे थी और हम इंसाल घर बनावे सोचे थलिए। प्रणाम चाचा। खुश रह बाबू। हाँ बैठा। प्रणाम भैया, चनेसर भैया के नहीं लाइनी हो। खुश रह। चनेसर भैया चले पड़ा हो, अपने बीमारों से खाटी पे पड़ल हो। बैठ ने बाबू तुहानी खाड़ा। हाँ अरे बेटा लाम नाश्ता पानी देखा कुछ। आदूत नाश्ता पानी कुछ करवा, अभी तो तुरंत खा के आते ही हो, जे कामा ले जे करबे न करा नाश्ता पानी करावा तो हाक लगाए भैया। सब होते कमा टेंशन का लेता, कम से कम पानी उनी पिए ने। अब काम कर्म हमानी के तबे तोरा ही पानी पीवा, बोल का विचार होला। का विचार होते जी, हमानी के खेतवा नहीं लिखे लकाई थे, लेकिन हमानियों पर ध्यान देवा है ना, हमानियों को बहुत बड़ा आदमी है। अरे तू बड़ा आदमी नहीं बेटा, तो हमानियों कोई बड़ा आदमी नहीं है, राजा महाराजा सेठ मड़वारी करोड़ रुपया रख ले है, हमानियों के जे कुछ भी है वही न डाटा कट्ठा है बेटा। तू आज कोची कहीं बेटा, ई चर्चा तोर त सासुर भी निकलल थू आल कि हम हुमा हिस्सा ले लेबै, लेकिन फिर हमर फुफुए मना कर दिल कि ना हम हुमा हिस्सा ना लेबे अपन बाप भाई में, हुमा के भूत बड़ी खराब है, कहीं चल अले तो फिर बाल बुतरू के किसी प्रकार के दिक्कत हो जतै तो फिर हम का करबै। तो हानियों को समझावा यो बेटा, समझ बूझ के काम कर, कल चल के किसी प्रकार से हलकानी गिर जी तो घर में तो का करमही, पैसवा तो जीतो पैसवा करा है। ई बातिया समाज में आवा है भात उड़वा के भैया। ए भौजी तुहानी की डेरा रहले वैसे कह के डेराइया मत, भूत ने हमर कपार रहते। अरे मैं हरुआ के छोड़े भैया, तू बोलने तोर का विचार हो जे। ए बाबू बार बार विचार का पूछ रहा है, जा हम बोल दिलियो 30 लाख दा बुढ़वा के ले जा लिखाला। तू ऐसा बोला न बेटा 30 लाख रुपया, हम पूरा घरवा दुआरवा भी सब जमीनों बेच देवे तो 30 लाख रुपया होता है। सब ऐसी तो ताटी कुल है, रेगनी उगा है, वहाँ इतना रेट है 4-5 हजार रुपया कट्ठा बिकते है। तू कहा कौजी चाचा, गौरा शोभा खाप के जमीन के रेट हमरा नहीं पता है, हमरा आदमी नहीं कहा थी 2 कट्ठा के तो पैसवे हो, लेकिन परिवार है कौची कही जा। अरे तू कहाँ ही कोची बाबू, जमीनवा के रेटवा है हम माना ही है, लेकिन ओने है जने रोडवा नहीं गेले है ओने पकीवा तने, हमनी के है एने बीचवा में टड़िया देने, एने इतना रेट थोड़ी है। ए बाजी हम देखे तो ना गेलियो, लेकिन हम जे कहलियो से लेबो त जमीन लिखाई तो ना तो ना लिखाई तो। ठीक हो बेटा, आज तोरा हम 30 लाख रुपया दे दिया, लेकिन कल चल करके अगर हमर भूत तोरा ही चले लो ने तो फिर हमरा दोष ना दी है। महाराज तैने भूत भूत करके कोची डरा रहा है जी, एकर हम जमीनिया बेचा दिया एक तो भूत आ जीते से। अरे भूतवा ऐसे नहीं थे बाबू, जैसे हम भूतवा का राहबा है ओकरा हम चलेबे वहाँ से कि जो हमर संपत्ति जे खेलको से रान जा करके मार कर तब नहीं अते, ऐसे थोड़ी अते। तो तू जान बूझ के हमरा में भूतवा तू हाकिए देमी तो नहीं अते चाचा। हाकबो नहीं रे, आज मौगी मर्दनवा दोनों के दीदा में सील हाव 30 लाख रुपया बोले ही तो ताली बजा है दोनों हाथ से ना, हमर जिया जर तो हाकबे करबो, 30 लाख रुपया देबो तोरा। ऐसे नाय करा चाचा, हंसी खुशी से काम कराला। अरे हमनियो गरीब आदमी ही है, जा 20 लाख रुपया दे दिया तोहनी के का जीतो चाचा, 2 कट्ठा जमीन के पैसा जीतो, रिश्ता बनल के बनल रह जीतो से ने बढ़िया है। अरे भैंस मारा तो देखा है कोची, चल हटाओ ज्यादा लेमू मैसे से तीत होवा है, एक काम करी जे पैसा वाला नहीं से दे दे, बाकी चल दोनों बापे पुते वहाँ पहले तो बैंक अकाउंट में पैसा जमा कर दो ता तू हमार काम करिए। चल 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 जल्दी चल। अरे चला ही हो भैया, कुछ कपड़ा लाता पहनियो तब ने। अरे चल ने मर्दता ने 20 लाख रुपया देती तो तोरा एगो धोती कुर्ता न देवा, चल नया खरीद दो बापे पुते के। चल ला भौजी पकड़ा 15 लाख रुपया एकरा में हो और 5 लाख रुपया घरे जाके खाता दे जा, खाता में हम डाल देबो तबे काम करेबो। सुना जी 5 लाख रुपया काम दे था तू, पहले हमार खाता में पैसा डलवा दिया तबे खेत लिखे दिया बाजिया के। अरे डाल दो भौजी, तू टेंशन काहे लेता है, इतना भी हमने पर विश्वास ना हो। जा बैठ के चानी काटा, कमाइया ना बैठ ले खैया। अच्छा जाना था तोहरा कुछ कहे थियो आयला से कुछ खाओ पियो ना कहला। अच्छा बुढ़वा के धारे आया तो मुर्गा उर्गा काट के रखो। Oh, no. अच्छा ठीक हो, फ्रेश रहा। अरे जाय ने मलकी त तापले यहाँ कोची ले जाके रखे ने घरवा में, फ्री के धान मिलो, एकरे कहल गेले भगवान छपर फाड़ के दिलको, तोरा तीटवा फाड़ के मिलो।